हाय सांग मैंने समस्त मोर शुभ सकाल मु वेणुधर सांग मैंने आज किसान भाई मानक पई गोटे वीडियो करवा देखिपे मो हाथ में गोटे अच्छी स्प्रे पंप जोटा कि चाषी भाई मैंने ये पंपटा को देखिकी जानीपे कहीं बर्तमान चाषी भाई मैंने औषध सिंचन करने यही स्प्रे पंपर बहुल भाव में व्यवहार कर मो हाथ में जो पंपटी अच्छी ये हूँ डबल मोटर वाला पंप देखिपे आउ गोटे सिंगल मोटर वाला पंप अच्छे जोटा कि आपण मैंने कांधे जो कैरी करी स्प्रे करता हूँ सिंगल मोटर वाला पंप आपड़ जदि केवे खोली थे ताहले से भितर देखिपारे आउ जो स्क्रीन रे देछि देखंतु ये जो पंपटी होची ए भितर रहउची एमती डबल मोटर वाला पंप जदि आपण माने जदि यूज करुथिबे स्प्रे करबा पय जदि यूज करुथिबे ताहले आपण माने निश्चय देखिथिबे सांग माने किंतु मो हाथ रे जो पंपटी अछि ये पंपटी होची माने खराब पंप माने जोटा कि वर्तमान चालुछि किंतु तार माने एते प्रेशर आ दउनी तेणु करी मु वर्तमान ने आपण मानकु रिपेयर करके देखेबी यार तार जो भितर वाशर अच्छी ताकू मु चेंज करी आउ रिपेयर करी आपन को देखेबी केमती रिपेयर करा होची आपण माने मध्य केमती घरे निजे रिपेयर करि पारिबे आपण यदि वीडियोटी संपूर्ण भाव में देखिबे ताहले निजे ही ए मोटरटी को रिपेयर करि पारिबे आसंतु ताहले रिपेयर करबा स्टार्ट करबा सांग माने एही पंपटी को रिपेयर करबा पई बेसी किछि टूल्स दरकार नै गोटे स्क्रू ड्राइवर आ गोटे प्लेयर्स हेले काफी आउ देखंतु मु ए पंप पाए स्पेयर पार्ट्स ऑनलाइन रे ऑर्डर करछि जदि आपण माने निज लोकल मार्केट रे खोजी देखिबे जदि न मिलले आपण माने मध्य ऑनलाइन रे ऑर्डर करि पारिबे मु डिस्क्रिप्शन रे लिंक दे दोछि सेठु जाय कि मध्य आपण ऑर्डर करि नेबे देखंतु ये होछि न्यू पार्ट्स बा तार पंप रो वाशर मु से पंप रे थिबा पुराना वाशर टी को खोली कि मु ए नुवा वाशर टी रिप्लेस कर नेबी प्रथमे मु स्क्रू ड्राइवर सहायता रे पंप टी खोली नेउछि देखंतु